क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। प्रेजेंटेड बाय क्रिस्का फिल्म्स। लहंगा तोर उठैबौ छौड़ी लाठी मोट से, लहंगा तोर उठैबौ छौड़ी लाठी मोट से, ले ले 10 रुपया के लोट छौड़ी अपन ओठ से, ले ले 10 रुपया के लोट छौड़ी अपन ओठ से। अगर पूछो नहीं हो तो काहे लड़ा रही चोट से, पूछो नहीं हो तो काहे लड़ा रही चोट से, ले ले 10 रुपया के नोट छौड़ी अपन ओठ से, ले ले 10 रुपया के नोट छौड़ी अपन ओठ से। गजबे के लचकौ तोरे पातारी कामरिया गे, धीरे तनी धार पूरा उड़ा दे बौला मरिया गे। गजबे के लचकौ तोरे पातारी कामरिया गे, धीरे तनी धार पूरा उड़ा दे बौला मरिया गे। सबकी पागल कैले ही तू सीन हाट से, सबकी पागल कैले ही तू सीन हाट से, ले ले 10 रुपया के नोट छौड़ी अपन ओठ से, ले ले 10 रुपया के नोट छौड़ी अपन ओठ से। रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। राजा रौशनमा से कर ले मामला सेट गे, धुआं उड़ैबौ छौड़ी पी के सिगारेट गे। करुणा बाबुआ से कर ले मामला सेट गे, धुआं उड़ैबौ छौड़ी पी के सिगारेट गे। धोड़ी तू देखाब छौड़ी पेटी कोट से, धोड़ी तू देखाब छौड़ी पेटी कोट से, ले ले 10 रुपया के नोट छौड़ी अपन ओठ से, ले ले 10 रुपया के नोट छौड़ी अपन ओठ से। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।